Harihi Om. Shri Gurubhyo Namaha. These shlokas are recorded by separating the stanza word by word for easy learning. Please share your feedback in the comment. Kindly subscribe and share to others. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Namo Narayanaya. Shloka 10. As I have been able to see the miseries of the creatures in this world, by obtaining an insight due to a discriminative mind, may I be blessed with the instructions from a great spiritual master. From his instructions, may I receive the knowledge of your real nature. By listening to the narrations of your excellences, glories, and deeds, may supreme devotion arise in me. That devotion will help me crossing over Maya and reach your feet. Let that supreme bliss be conferred on me, which will give me great delight. To achieve this, let this be my first step. O Lord of Guruvayur, remove my numerous ailments. ஸ்லோகம் 10. சர்வலோக நாயகனே, இவ்வுலகில் உயிர்களின் துயரங்களை ஓரளவு தெளிவும் விவேகமும் பெற்றதால் மனதால் உணர்ந்து கொண்ட நான் ஒரு சிறந்த ஆன்மீக குருவின் உபதேசங்களால் ஆசீர்வதிக்கப்பட வேண்டும். அவருடைய அறிவுரைகளால் உனது உண்மையான இயல்பை பற்றிய அறிவை நான் பெற வேண்டும். உனது சிறப்புகள், மகிமைகள் மற்றும் செயல்களின் விளக்கங்களை பற்றி கேட்பதன் மூலம் பரமபக்தி எனக்குள் எழ வேண்டும். அந்த பக்தி மாயையை கடந்து உனது திருவடிகளை அடைய எனக்கு உதவும். எனக்கு மிகுந்த மகிழ்ச்சியை தரும் அந்த உயர்ந்த பேரின்பம் எனக்கு அருளப்படட்டும். இதை அடைவதற்கு இதுவே எனது முதல் முயற்சியாக இருக்கட்டும். ஓ குருவாயூரப்பா, எனது பல நோய்களை കരുണയുடன் നീക്കി അരുള വേണ്ടും. വിധേയമായ വിവേചന ബുദ്ധിയാൽ ഈ ലോകത്തിലെ സകല ജീവജാലങ്ങളുടെയും ദുഃഖങ്ങളെ തിരിച്ചറിയുവാൻ കഴിഞ്ഞിരിക്കുന്ന എന്നെ ഒരു മഹാനായ ആത്മഗുരുവിൻ്റെ ഉപദേശങ്ങൾക്ക് അർഹനാക്കി അനുഗ്രഹിക്കണമേ. അദ്ദേഹത്തിൻ്റെ ഉപദേശങ്ങളിലൂടെ അവിടുന്നിൻ്റെ യഥാർത്ഥ സ്വഭാവത്തെക്കുറിച്ചുള്ള ജ്ഞാനം എനിക്ക് ലഭിക്കട്ടെ. അവിടുന്നിൻ്റെ മഹിമകളും ഗുണങ്ങളും ലീലകളും കേൾക്കുന്നതിലൂടെ ഉന്നതമായ പരമഭക്തി എന്നിൽ ഉദിക്കട്ടെ. ആ ഭക്തിയാണ് മായയെ മറികടന്ന് അവിടുന്നിൻ്റെ തിരുവടികൾ പ്രാപിക്കുവാൻ എനിക്ക് സഹായമാകുക. വലിയ ആനന്ദം നൽകുന്ന ആ പരമസൗഖ്യം എനിക്ക് ലഭിക്കട്ടെ. അതിന് നേടുന്നതിനായിട്ടുള്ള ആദ്യപടിയായി ഇതിനെ സ്വീകരിക്കുമാറാകട്ടെ. ഹേ ഗുരുവായൂരപ്പ, എൻ്റെ അനവധി രോഗങ്ങളെ നീക്കിക്കളയണമേ. ശ്രീമൻ നാരായണീയം ദശകം 91 ശ്ലോക 10. ദുഃഖാനി ആലോക്യ ജന്തുഷു ദുഃഖാനി ആലോക്യ ജന്തുഷു ദുഃഖാന്യാലോക്യ ജന്തുഷു ദുഃഖാന്യാലോക്യ ജന്തുഷു ദുഃഖാന്യാലോക്യ ജന്തുഷു അലം ഉദിത വിവേകഃ അലമുദിത വിവേകഃ അലമുദിത വിവേകഃ അലമുദിത വിവേകഃ അഹം ആചാര്യവർയാത് അഹമാചാര്യവർയാത് അഹമാചാര്യവർയാത് ദുഃഖാന്യാലോക്യ ജന്തുഷ്വലമുദിത വിവേകോഹമാചാര്യവർയാത് ദുഃഖാന്യാലോക്യ ജന്തുഷ്വലമുദിത വിവേകോഹമാചാര്യവർയാത് ദുഃഖാന്യാലോക്യ ജന്തുഷ്വലമുദിത വിവേകോഹമാചാര്യവർയാത് ലബ്ധ്വാ ത്വദ്രൂപതത്വം ലബ്ധ്വാ ത്വദ്രൂപതത്വം ലബ്ധ്വാ ത്വദ്രൂപതത്വം ലബ്ധ്വാ ത്വദ്രൂപതത്വം ഗുണചരിതകഥാ ആദി
गुणचरितकथादि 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 उद्भव भक्तिभूमा उद्भवत् भक्तिभूमा उद्भवत् भक्तिभूमा लब्ध्वा त्वद्रूपतत्त्वं गुणचरितकथाद्युद्भवत् भक्तिभूमा लब्ध्वा त्वत्पादतत्त्वं गुणचरितकथाद्युद्भवत् भक्तिभूमा लब्ध्वा त्वद्रूपतत्त्वं गुणचरितकथाद्युद्भवत् भक्तिभूमा दुःखान्यालोक्य जन्तुष्वलमुदितविवेकोऽहमाचार्यवर्यात् लब्ध्वा त्वद्रूपतत्त्वं गुणचरितकथाद्युद्भवत् भक्तिभूमा दुःखान्यालोक्य जन्तुष्वलमुदितविवेकोऽहमाचार्यवर्यात् लब्ध्वा त्वद्रूपतत्त्वं गुणचरितकथाद्युद्भवत् भक्तिभूमा दुःखान्यालोक्य जन्तुष्वलमुदितविवेकोऽहमाचार्यवर्यात् लब्ध्वा त्वद्रूपतत्त्वं गुणचरितकथाद्युद्भवत् भक्तिभूमा मायाम् एनां तरित्वा मायामेनां तरित्वा परमसुखमये त्वत्पदे परमसुखमये त्वत्पदे परमसुखमये त्वत्पदे मोदिताहे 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 मायामेनां तरित्वा परमसुखमये त्वत्पदे मोदिताहे मायामेनां तरित्वा परमसुखमये त्वत्पदे मोदिताहे मायामेनां तरित्वा परमसुखमये त्वत्पदे मोदिताहे तस्य अयं पूर्वः अङ्गः तस्यायं पूर्वरङ्गः तस्यायं पूर्वरङ्गः तस्यायं पूर्वरङ्गः पवनपुरपते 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 नाशय अशेषरोगान् नाशयाशेषरोगान् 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 तस्याङ्गं पूर्वरङ्गः पवनपुरपते नाशयाशेषरोगान् तस्यायं पूर्वरङ्गः पवनपुरपते नाशयाशेषरोगान् तस्यायं पूर्वरङ्गः पवनपुरपते नाशयाशेषरोगान् मायामेनां तरित्वा परमसुखमये त्वत्पदे मोदिताहे तस्यायं पूर्वरङ्गः पवनपुरपते नाशयाशेषरोगान् मायामेनां तरित्वा परमसुखमये त्वत्पदे मोदिताहे तस्यायं पूर्वरङ्गः पवनपुरपते नाशयाशेषरोगान् मायामेनां तरित्वा परमसुखमये त्वत्पदे मोदिताहे तस्यायं पूर्वरङ्गः पवनपुरपते नाशयाशेषरोगान् दुःखान्यालोक्य जन्तुष्वलमुदितविवेकोऽहमाचार्यवर्यात् लब्ध्वा त्वद्रूपतत्त्वं गुणचरितकथाद्युद्भवत् भक्तिभूमा मायामेनां तरित्वा परमसुखमये त्वत्पदे मोदिताहे तस्यायं पूर्वरङ्गः पवनपुरपते नाशयाशेषरोगान् दुःखान्यालोक्य जन्तुष्वलमुदितविवेकोऽहमाचार्यवर्यात् लब्ध्वा त्वद्रूपतत्त्वं गुणचरितकथाद्युद्भवत् भक्तिभूमा मायामेनां तरित्वा परमसुखमये त्वत्पदे मोदिताहे तस्यायं पूर्वरङ्गः पवनपुरपते
नाशयाशेषरोगान् दुःखान्यालोक्य जन्तुष्वलमुदितविवेकोऽहमाचार्यवर्यात् लब्ध्वा त्वद्रूपतत्त्वं गुणचरितकथाद्युद्भवद्भक्तिभूमा मायामेनां तरित्वा परमसुखमये त्वत्पदे मोदिताहे तस्यायं पूर्वरङ्गः पवनपुरपते नाशयाशेषरोगान् दुःखान् यालोक्य जन्तुष्वलमुदितविवेकोऽहमाचार्यवर्यात् लब्ध्वा त्वद्रूपतत्त्वं गुणचरितकथाद्युद्भवद्भक्तिभूमा मायामेनां तरित्वा परमसुखमये त्वत्पदे मोदिताहे तस्यायं पूर्वरङ्गः पवनपुरपते नाशयाशेषरोगान् दुःखान्यालोक्य जन्तुष्वलमुदितविवेकोऽहमाचार्यवर्यात् लब्ध्वा त्वद्रूपतत्त्वं गुणचरितकथाद्युद्भवद्भक्तिभूमा मायामेनां तरित्वा परमसुखमये त्वत्पदे मोदिताहे तस्यायं पूर्वरङ्गः पवनपुरपते नाशयाशेषरोगान् दुःखान्यालोक्य जन्तुष्वलमुदितविवेकोऽहमाचार्यवर्यात् लब्ध्वा त्वद्रूपतत्त्वं गुणचरितकथाद्युद्भवद्भक्तिभूमा मायामेनां तरित्वा परमसुखमये त्वत्पदे मोदिताहे तस्यायं पूर्वरङ्गः पवनपुरपते नाशयाशेषरोगान्